अखें थे मकनी मुंझारो, अतुर वद अंबीर जो तो हले हुबकारो, सरहो सुरहो शेर सजण जो उत्तम अनवारो, चेहरो चमकदार सदाई रोशन रुख सारो, बुलबुल बात बंद करे जॾहिं बोले बाझारो, शेर बबर शींह भरकी वञे कुम कुंजल करारो, हिलाल चंद्र हटी वञे वामुर के मंठारो, दुर अदन खां घट घणो थियो मोतन मुंझारो, खन खुमारी खैर सां जॾहिं चाहे चोधारो, त वण टिण कद में काम लजे था निमी कन निज़ारो, मोर घुमण तां घोर हज़ारे गिची अजिन गारो, ॾाॾा ॾितल ॾेह जो आवाह वरियो वारो, छो त सजण सोभारो तो सारूं लहे साथ जूं। पर महबूब जी मके में थी ज़ाहिर सोहणी ज़ात में आ, शाम में श्वा कयो तौंगर जे तजलात में आ, बुत सब बसम थी विया या ॾाहे ॾिनी ॾात में आ, हूरू मलाइक हैरान थी पढ़न पिया नबीअ ते नात में आ, आयो जॾहिं अर्श ते सफ़ा थी वई सांत में आ, जिब्राइल चयो जान बखे मुंहिंजी अॻिते नाहे औकात में आ, मालिक पंहिंजे महबूब लाइ कयो हो छा छात में आ, महराज कयो मदनी उहा ही 18 वरिय जी रात में आ, सभी नबियुनि खां साईं मथे कई दिलबर जी दर्जात में आ, सना कंदुसि पियो सैयद जी भली कंध अचे कात में आ, निमाज़ मिली निर्मल खे सोणी थी सौगात में आ, पखी पुखण सब पंहिंजे ॿोलीअ में कनि पिया तौंगर जी तात में आ, बेहयाई बुछड़ाईअ खे मुरसल ॾिनी मात में आ, तंहिं सोहणे जी सिफ़ात में आ, कंदुसि पियो सॼी उमिरि सहतो चए। पर सना सुए थी साईंअ खे आहे नूरी खुदा जो नाम अजब, ॾेह सॼे जो ॾातर रखियो आहे अहिड़ो इंतज़ाम अजब, रहम कर्म सां रोज़ी रसाए उहा खाए थो आम अजब, रात अजब प्रभात अजब वरी सुबुह सांझी शाम अजब, इबरत आहे आलम खे ॾिस कुदरत वारो काम अजब, गुल फुल बूटा भरन थरन में लुडन लटकन लाम अजब, तिन में मेवा मालिक जोड़िया पई टहके टारी टाम अजब, अज़ाज़ील न मञो आका खे तंहिंखे बारीअ कयो बदनाम अजब, रहमान अजब एहसान अजब कर आदम जो एतराम अजब, बिश्तई बंगला खावंद खलकिया गुल फुल गुल गुदाम अजब, महराज मथे महबूब हलियो ॾिसो अरबीअ जो अंजाम अजब, 1.25 लख जो सरदार मुहम्मद थियो अक्सा मंझि इमाम अजब, अर्श मथे वरी फर्श कथेड़ो अरबीअ जो आराम अजब, हूरूं कसूरूं करे कतारूं कन अहमद जो एहतराम अजब, पर मालिक कहिड़ो मुनवर ख़ातिर अॼु तरह तरह हो ताम अजब, अॼु अतहियात जे आयत में ख़ुदि साहब कयो त सलाम अजब, दस्त नाई दिलबर जे सब जन्नत वारो जाम अजब, मलूक असांजे भूल भांगे मैसर मोहम्मद जाम अजब, पढ़ो कलमू करीम ते जो सैयद खैया साम अजब, पढ़ो कलमू करीम ते जो सैयद खैया साम अजब। पर बेंतरज़ आ त जहानन जे खालिक मुको जग में जानी, मरहबा मरहबा कई मौला मेहरबानी, किताबन अॻियन में हुआ ही इशारा, जे थींदा इज़हार नूरी निज़ारा, हया थे रिसालत जा नबियुन बनारा, आलोकन जो लजपाल आयो ला मकानी, जहानन जे खालिक मुको जग में जानी, मरहबा मरहबा कई मौला मेहरबानी, खुदा पाक गनी गफूर हक़ा, तौरेत ज़बूर इंजील हक़ा, ॿुधायो किताबन नबी नूर हक़ा, नबियुन सहाबन ॾिनी थे निशानी, जहानन जे खालिक मुको जग में जानी, मरहबा मरहबा कई मौला मेहरबानी, रबिल अवल खे मौला रंग लायो, आलम में आका अरबी पाक आयो, पढ़ी पाक कलमू बुतन सिर झुकायो, पियो इबरत में उस्ताद बुतन जो आबानी, जहानन जे खालिक मुको जग में जानी, मरहबा मरहबा कई मौला मेहरबानी, लगो इश्क आमिर खे आला इनायत, मके पाक पहतो कयाई ज़ियारत, कदमन के चुमंदे वताई शहादत, पढ़ी पाक कलमू छजई दुनिया फानी, जहानन जे खालिक मुको जग में जानी, मरहबा मरहबा कई मौला मेहरबानी, लही जमीन ते आया अर्शवारा, सल्ले अल्लाह कन पिया सारा हसारा, मोहम्मद बख्श चवे विया लही कुल मुझारा, मिली नई ज़ईफन खे आज़िंदगानी, जहानन जे खालिक मुको जग में जानी, मरहबा मरहबा कई मौला मेहरबानी, अहमद मुहम्मद मिठो नाम आका, जामन सभिनी जो आहे जाम आका, अवल आखिर अंबियान जो इमाम आका, सरदार जो आ सहता को नसानी, जहानन जे खालिक मुको जग में जानी, मरहबा मरहबा कई मौला मेहरबानी, मरहबा मरहबा कई मौला मेहरबानी।